नमस्कार, मेरा नाम ज्योति देवी, मैं परेड कालेज दी छात्रा। ते मैं नव्या, परेड कालेज दी छात्रा। ते साढ़े सारें दा अपना चैनल डुग्गर डोगरी ते अ'ऊं च मता मता मलाप करने आं। ते अज्ज अस आए दे आं इक फंक्शन च, ते आओ तुसें गी बी लेइयै जन्ने आं ते तुसें गी बी दस्सने आं। अस आए दे आं कुत्थै? अमर क्लब। हां, अमर सिंह क्लब च। चलो आओ तकचै, अंदर चलचै। ओह् उप्पर अमर सिंह क्लब लखोए दा, एह् अंदरा गेट दे अंदरा गै एंट्री करदे गै। इद्धर साइड उप्पर गड्डियां बगैरा लगाई दियां, जेह्ड़े बी गैस्ट आए दे हे न। हून अंदर जाइयै कि इद्धरा एंट्री ही, सानूं बाह्र गै सर होर लब्भी गे। असें सर होरें गी तक्की लेदा हा, तुसें बी पहचानी गै लेआ होना। ते एह् अंदर सारे गैस्ट बैठे दे हे न, ते कुछ आ करदे हे न, ते कुछ आई गेदे हे न, ते जेह्ड़े बाकी आ करदे हे, ओह् अपने सारे मित्तरें गी मिला दे हे, अपने परानी जान पहचान आह्लें गी। सामनै बीना गुप्ता मैम होर बैठे दे न। काफी सारे डोगरी, मतलब, ऐसे डोगरी चैनल उप्पर काफी सारे न जेह्ड़े, जि'नेंगी तक्के दा ऐ, और मतलब कि जिं'दे बारे च असें बुक्कें च पढ़े दा ऐ, उ'नेंगी बी तक्की लेआ। जेह्ड़े सामनै बैठे दे न, जेह्ड़े अजें हून उट्ठे न, इ'नेंगी अवार्ड दित्ता गेआ हा। गी अवार्ड थ्होआ, उं'दा नाम डाक्टर ओ गोस्वामी ते दूआ नांऽ श्री ध्यान सिंह होर हे। और बेहतरीन कवि, पढ़ियै तुस लान होगे, पूरन भगत दियां कविता डोगरी दियां, होर पराने कवियें दियां, यानी उं'दे परिचे बी केइयें दे थ्होई गे, केइयें दे नेईं थ्होए, छोड़ी ओड़े। लेकिन डोगरी बड़ी रिच ही। डोगरी संस्था ने एह् कीता कि आइयै ते ओह् जेह्ड़े खिल्लरे दे कवि हे ना, मसलन जि'यां रामबन च लिखा दे हे बरकत प्हाड़ी, 1910 च लिखा दे, 1910 च उं'दी कविता छपी। और फिर आई जाओ तुस सांबे आई जाओ, 47 कोला पैह्ले अपने केदारनाथ मिश्रा, 1910 च कविता उं'दियां अवेलेबल न। सांबे च लुच्चे गुंडे पेई गे बैर, जिस पासै गे पुट्टां पैर, उस पासै दिक्खां कैह्रा गी, ते अ'ऊं निं जंदी शैह्रा गी। बहरहाल, में हून अपना लास्ट गी अवार्ड थ्होआ, उं'दा नाम डाक्टर ओ गोस्वामी ते दूआ नांऽ श्री ध्यान सिंह होर हे। और बेहतरीन कवि, पढ़ियै तुस लान होगे, पूरन भगत दियां कविता डोगरी दियां, होर पराने कवियें दियां, यानी उं'दे परिचे बी केइयें दे थ्होई गे, केइयें दे नेईं थ्होए, छोड़ी ओड़े। लेकिन डोगरी बड़ी रिच ही। डोगरी संस्था ने एह् कीता कि आइयै ते ओह् जेह्ड़े खिल्लरे दे कवि हे ना, मसलन जि'यां रामबन च लिखा दे हे बरकत प्हाड़ी, 1910 च लिखा दे, 1910 च उं'दी कविता छपी। और फिर आई जाओ तुस सांबे आई जाओ, 47 कोला पैह्ले अपने केदारनाथ मिश्रा, 1910 च कविता उं'दियां अवेलेबल न। सांबे च लुच्चे गुंडे पेई गे बैर, जिस पासै गे पुट्टां पैर, उस पासै दिक्खां कैह्रा गी, ते अ'ऊं निं जंदी शैह्रा गी। बहरहाल, में हून अपना लास्ट च वाइंड अप करा ना, क्षमा करना मिगी। पंत हुंदे लेखन दा उद्देश्य ऐसे शोशन रैह्त समाज दा निर्माण ऐ, जेह्दे च समता, एकता, भाईचारे ते रमानदारी दा पसारा होऐ। इ'नें लक्ष्यें गी पाने गितै उ'नें प्रतिगामी शक्तियें दा बरोध ते प्रगतिवादी नजरिये दी हमायत कीती। कविता, गीत, नाटक, इ'नें त्रैनी साहित्य रूपें च उ'नें अपनी आस्था पर पूरे उतरने आह्ले विचार ते कथानक पेश कीते। अपनी प्रौढ़ नाट्य रचनाएं च बी उ'नें गरीब गुरबा दा हक्क, न्यांऽ दा पक्ख लेदा ऐ। सरपंच नांऽ दा नाटक ते डोगरी नाटक इतिहास च मील पत्थर दी हैसियत रखदा ऐ। इस नाटक ने सशक्त कथानक, जोरदार संवादें ते जानदार स्थितियें करी डोगरी नाटक इतिहास च अपना चेचा थाह्र बनाया ऐ। होर बी मता किश ऐ। बड़ा बड़ा धन्नवाद सारें दा, इत्थै औने आह्लें दा, मिगी सम्मानित करने आह्लें दा, मेरी योग्यता समझने आह्ला बी, मेरी योग्यता है कि नेईं, बड़ा शुक्रिया। ते बाद च बीएड बी कीती। फ्ही 1965 ईस्वी च एमए हिस्ट्री करने दे बाद 1968 ब'रे च पॉलिटिकल साइंस च एमए दी डिग्री हासल कीती। इ'नें 1969 ईस्वी च डोगरी च ऑनर्स यानी शिरोमणि दी परीक्षा पास कीती ते 1968 च इ'नें रामनगर दे हायर सैकेंडरी स्कूल च ज्वाइन कीता ते 1971 च जौड़ियां दे हाई स्कूल च हैडमास्टर नियुक्त होए। 1991 ईस्वी च शिक्षा विभाग च गै जोनल एजुकेशन ऑफिसर नियुक्त होए ते 1994 च कास्तीगढ़ डोडा दे हायर सैकेंडरी स्कूला च प्रिंसिपल नियुक्त होए। फ्ही 1997 ईस्वी च शिक्षा विभाग दे गै जिला शिक्षा योजना अधिकारी दे औह्दे थमां सेवानिवृत्त होए। साहित्य सिरजना दे खेतरा च इ'नें 1954 ब'रे च पैर पाया ते तदूं थमां लगातार लिखदे आवा करदे। हुनै तगर इं'दियां 40 शा बद्ध रचनां प्रकाशत होई चुकी दियां, जिं'दे च फिलहाल, सिलसिला, पढ़दे टुरदे रौह्ना, सरिश्ता, सोस, रमची मिसल, झुसमुसा, परछामें दी लोऽ, त्रेह्, भांदे बोल, गांदे बोल, उक्तियां, पढ़दे ञ्याणे, बुढ़दे स्याने, लामियां बुझामियां, सोचें दियां कोरजां, मतवार, लोक सोस, शतरंगी झूटे झटारे, भाव रस, सुर संगम, दम खम, भावें दी गीदड़, कलापे दी र्होल, भावें दी पार्थसात बगैरा पुस्तकां कविता, गीत, भाखां, गज़ल, हाइकू आदि काव्य रूपें गी गुहाड़ बख्शदियां न। पिंड कु'न्नै जुआड़ेआ, इक हास्यप्रद नाटक दी रिहर्सल, धोबन दी रूह् ते धोबी दी छूह्, चक्करै पर चक्कर ते नमां पौन ते अजब समाधान, पंज नाटक, रुट्ट राड़े, लोक लेखे, ज्ञान ध्यान, विचारें दा बेही खाता, आत्मचिंतन, डोगरा स्वाभिमान दी खोज पड़ताल दी अभिव्यक्ति, संवाद शास्त्र बगैरा निबंध ते लेख संग्रैह्, मसां दा मसां ते भुल्ल भलांदे चेते, दो उपन्यास ते कत्थें तत्थें दी परचोल क्हानी संग्रैह् डोगरी साहित्य गी समृद्ध करदे न। श्री ध्यान सिंह होर इक प्रगतिशील चिंतक न ते इं'दा साहित्य अनुभवें पर आधारत ते समाजी चेतना दा संवाहक ऐ। साहित्य गै नेईं, एह् इक सरोखड़ गायक ते संस्कृति गी जीवा दान देइयै उसदे संरक्षण च नुमायां योगदान रखदे न। डुग्गर दी लुप्त होंदी रुट्ट राड़े दी परंपरा गी इ'नें अपने अनथक प्रयासें कन्नै मरोस दित्ती ते ग्रां-ग्रां च जाइयै इ'नें इस बरासत गी हरी कायम रक्खने दा जज्बा पालेआ। फलसरूप डुग्गर संस्कृति संगम पटैरा नांऽ दी संस्था कायम कीती ते ओह्दे कर्ता धर्ता बनियै हर ब'रे हाड़ म्हीने दी संगरांदी कशा सौन म्हीने दी संगरांदी तगर इस बहुपक्खी ते बहुरंगी पर्व गी बड़े उत्साह ते जोश खरोश कन्नै संपन्न करोआंदे न। इसदे अलावा डोगरी लोक गीतें दी इक खास रंगत भाख दी गायन शैली दे बी एह् बड़े बड्डे पैरोकार न। आपूं बी भाखां रचदे न, गांदे न ते भाखां गाने आह्ले लोकें गी प्रोत्साहत बी करदे न। श्री ध्यान सिंह हुंदे साहित्य ते लोक संपदा दे खेतरा च योगदान गी दिखदे होई इ'नेंगी केइयें मानें सम्मानें कन्नै सत्कारेआ गेदा ऐ। इं'दे कविता संग्रैह् परछामें दी लोऽ पर 2015 ब'रे दे साहित्य अकादमी पुरस्कार कन्नै सम्मानित कीता गेआ। पढ़दे ञ्याणे, बुढ़दे स्याने बाल कविता संकलन गी 2014 ब'रे दे बाल साहित्य पुरस्कार कन्नै सत्कारेआ गेआ। इसदे इलावा 2001 ब'रे च साहित्यकारें, लोक वार्ताकारें एसोसिएशन आसेआ पुरस्कृत कीता गेआ। 2004 ब'रे च टूरिज्म विभाग पासेआ सम्मानत कीता गेआ। डोगरा रत्न अवार्ड दे इलावा साहित्य सभा अखनूर ते डोगरी संस्था जम्मू पासेआ बी सम्मानत कीता गेआ। अज्ज दीनू भाई पंत स्मारक ट्रस्ट ते डोगरी संस्था जम्मू इंदियें सेवाएं लेई और ओह् जे सच्च बोलदा ते लोकें गी नराज करदा। श्री दीनू भाई पंत होर, में किश चेते दे बिंब जेह्ड़े न, ओह् लेइयै इं'दे मुतल्लक गल्ल करने दे काबल नेईं, इसलेई बी कि में उं'दे बारे च जो किश करना चाहिदा हा, जो किश लोकें गी करने लेई आखना चाहिदा हा, ओह् निं आखी सकेआ। अज्ज उं'दे टब्बरै गी, ओह् ते सारा परिवार उं'दा ऐ डोगरी आह्ला, लेकिन उं'दे टब्बरै गी, खास तौर उं'दे परिवार गी इक दायित्व आखो जां कश्ट आखो, खेचल आखो, एह् करने पवा दी दिन मनाने दी। की इन्ने मरी गेदे ओ डोगरे ओ, आमीं ओह्दे पिच्छें आंदा हूं। लेकिन अफसोस करना इस गल्ला दा कि एह् केह् होआ कि असें कोई बुत्त बी निं बनाया, कोई निशान निं लग्गेआ, कोई भवन बी नेईं, कोई सिड़का, गली दा नाम निं रक्खेआ उं'दे नाम पर। जद के बाकी आह्ले बनाई जा दे, इन्ने फिरी गे, इन्नी बस होई गेदी कि अस अपने बडेरें गी चेता गै निं करी सकदे, अपनी धरोहर गी भुल्ली गे न, ते फिर बी आखना डोगरे। कैह्दे डोगरे? मी नाम लैंदे शर्म आवा दी कि क्या में इसी प्रतिष्ठित करूं, इस शख्सियत गी? क्या में इं'दी प्रतिष्ठा गी? हाकिम साहब, इ'नें लोकें गी सम्मानत करना चाहिदा असें, जां उ'नें लोकें गी, जि'यां हरिवंश राय बच्चन, प्रोफेसर अंग्रेजी दा, ते लिखदा हिंदी। रघुपति सहाय गोरखपति, प्रोफेसर अंग्रेजी दा, ते लिखदा उर्दू। इ'यै नेही मिसालां, जि'यां प्रोफेसर ललित मगोत्रा, फिजिक्स दा, ते लिखदा उर्दू। सोआल एह् ऐ, केह् केह् गल्लां करनियां। मेरे ख्याल च समझ दियां गल्लां रेहियां ओए। चलो, फिर कुतै इ'यां करो ना कोई। एम। शुक्रिया सर। हून में पंत हुंदी सपुत्री श्रीमती रतन प्रभा होरें गी सादा दिन्ना जे इस अवसर पर इस समारोह दे बारे च अपने किश विचार सांझा करन। मैडम श्रीमती रतन प्रभा। अज्ज दे मुक्ख परौह्ने माननीय जस्टिस संजीव कुमार जी, इस हाल च बैठे दे विद्वान कवि, लखारी, साहित्यकार ते बाकी माननीय अतिथिजन। अज्ज अस श्री दीनू भाई पंत मेमोरियल ट्रस्ट दा लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड 2020, 2021 प्रदान करने आस्तै इत्थै कट्ठे होए दे आं। पैह्ले एह् कम्म साढ़े बड्डे भ्राऽ होर करदे, क्योंकि अजकल उं'दी तबीयत थोह्ड़ी ठीक नेईं ऐ ही, ते उ'नेंगी तकलीफ देने दे बजाए उ'नें मिगी आखेआ कि, छोटे भ्राऽ ने आखेआ कि तुस चली आओ उत्थै। तो अज्ज और अज्ज ट्रस्ट दा लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड जेह्ड़ा ऐ, ओह् डाक्टर ओम गोस्वामी होरें गी ते श्री ध्यान सिंह होरें गी मिलेआ ऐ। और उ'नेंगी साढ़ी तरफा बड़ियां बड़ियां मुबारखां। में समझनी आं जे अज्ज इस मौके पर में बी पिता जी दियां थोह्ड़ियां यादां जेह्ड़ियां थुआढ़े कन्नै शेयर करी लैन्नी आं, की के एह् पिता जी दा परिवार हा सारा। अस जदूं होश सम्हाली होग तो सारे कन्नै मिलदे दिखदे रेह्, रौनकें च गै पली गे अस। असेंगी पता निं लग्गेआ कौन अपना ऐ, कौन बाह्र दा, कोई ऐसा निं हा। तो जिस बेल्लै असें उ'नेंगी, ओह् सनांदे हे असेंगी कि निक्के होंदे में बड़ियां मुश्कलां कट्टियां दियां, जैसा बी था। ओह् जेह्ड़ियां मुश्कलां जिसलै अस बड्डे होए ते ओह् दूर होई चुकी दियां हियां, क्योंकि ओह् सारें कोला बड्डी गल्ल, जि'यां सारे आखा दे न, एह् जेह्ड़ा गुदरू नाटक, एह् कविता ऐ, संग्रैह ऐ, एह् बड़ा पॉपुलर होई गेदा हा। और नौकरी सरकारी बिच ओह् बीडीओ लग्गे दे हे उस बेल्लै। दस्सो ते केह् मुश्कलां। मीटिंग। ते तुस दिक्खा करदे ओ, मतलब कि जेह्ड़ा साढ़ा फंक्शन हा, ओह् ते खत्म होई गेदा। बाद च ऑडियो पर लैना। ते फंक्शन खत्म होने दे बाद हून रुट्टी दा बी प्रोग्राम कीते दा अज्ज। सारा कुछ अरेंजमेंट कीते दा। श्री धीरू भाई पंत मेमोरियल ट्रस्ट पासेआ लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड दित्ते गे। एह् हर ब'रै दित्ता जंदा ऐ एह् अवार्ड, और एह् अवार्ड जेह्ड़ा ऐ, एह् इशू कीते दा ऐ धीरू भाई पंत मेमोरियल ट्रस्ट पासेआ। और एह् लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड ऐ, उसी लेखक गी दित्ता जंदा ऐ जेह्दा कंट्रीब्यूशन, जेह्दा योगदान साहित्य गी सारें कोला अच्छा, बड़ा उच्चे दर्जे दा समझेआ जंदा ऐ। तो अज्ज दा जेह्ड़ा अवार्ड ऐ, ओह् दित्ता गेआ श्री ध्यान सिंह होरें गी ते कन्नै दित्ता गेआ 2021 दा, ते ध्यान सिंह होरें गी बड़ा बड़ा 2020 ते इनाम दित्ता गेआ, अवार्ड दित्ता गेआ। इस अवार्ड च 50,000 रपेआ नगद ऐ, कन्नै इक शाल ऐ, कन्नै इक मैडेलियन ऐ ते कन्नै प्रशस्ति पत्र ऐ। अज्ज कोला पैह्ले जेह्ड़े अवार्ड दित्ते गे न, पैह्ला अवार्ड पद्मा सचदेव होरें दित्ता गेआ, दूआ वेद राही होरें, त्रीया नरसिंह देव जम्वाल होरें ते हून एह् अज्ज अवार्ड दित्ते गे न। और अस उम्मीद करने आं कि एह् सिलसिला जारी रौह्ग। ठीक ऐ? ठीक ऐ सर। दे फंक्शन च असें बड़ा कुछ सिक्खेआ, बड़ा कुछ तक्कने गी बी मिलेआ ते सानूं बड़ा शैल बी लग्गेआ। ते नव्या हुंदे कोला बी पुच्छने आं कि उ'नेंगी कनेहा लग्गेआ। तुस बी सनाई ओड़ो कनेहा लग्गेआ। में सारें गी बस कुछ दो गल्लां आखना चाह्न्नी आं कि अस जिन्ने बी मते बड्डे कोला बड्डे अफसर बनी जाओ, असें सारें गी अपनी डोगरी नेईं भुल्लनी ऐ, असें सारें गी अपनी डोगरी बोलनी ऐ। की के जे अस अपनी डोगरी भुल्ली जाह्गे, अस डोगरे निं कहलागे। ठीक ऐ, ठीक ऐ ना? अस डोगरी बोलगे ते अस डुग्गर, अपने डोगरी प्रांत दे बंदे कहलाग। ते जे अस डोगरे कहलाग ते साढ़ी जेह्ड़ी डोगरी, जेह्ड़ा डुग्गर साढ़ा प्रदेश ऐ, ओह् बचदा रौह्ग। जि'यां कि नव्या ने इक लफ्ज बोल्लेआ, गलांग, ते गलांग शब्द दा सानूं मतलब गै निं पता होंदा। ते ओह्दा एह् मतलब ऐ कि जि'यां आखदे कि जि'यां कि अस अपने, में कुसै टीचर गी आखने आं कि जि'यां कि नव्या दी मम्मी ने मिगी फोन कीता कि नव्या ने अज्ज कालेज निं आना। आना जेह्ड़ा सनाया उसी आखदे गलाना कि केह् गलानी, केह् आखा करनी। ते सानूं ज़्यादा कोला ज़्यादा, खासकर सानूं घर ते डोगरी बोलनी गै चाहिदी कि जि'यां अज्जकल निक्के निक्के बच्चे होंदे न, उ'नेंगी न कुछ निं पता होंदा, एह् पता होंदा कि फोन चलाना, इंग्लिश मूवियां तक्कनियां न, कार्टून तक्कने, पर तक्कने अंग्रेजी च ते हिंदी च, पर अपनी भाशा च निं तक्कने। ते में सारें कोला एह् उम्मीद करङ कि सारे डोगरी गी मता कोला मता प्रमोट करगे, डोगरी गी मता कोला बोलगे। ते साढ़े चैनल गी लाइक, शेयर ते कमेंट जरूर करेओ। साढ़े चैनल गी सब्सक्राइब करना मत भुल्लेओ। साढ़े सारें दा अपना चैनल डुग्गर डोगरी ते अ'ऊं। ते सब्सक्राइबर दे कन्नै गै बैल्ल आइकन दी घंटी दबाना मत भुल्लेओ। जेकर तुस बैल्ल आइकन दी घंटी दबागे ते साढ़ी वीडियो जिस बेल्लै बी चैनल उप्पर आग, तुसें गी ओह्दी नोटिफिकेशन उस्सै बेल्लै गै मिली जाग। ते इत्थै जि'यां कि असें कताबै बिच जेह्ड़े डोगरी पढ़दे न, उ'नेंगी ते पता गै होना डाक्टर